नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त बहुत ही धमाकेदार खबर बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार गाना ताड़ी पी के वीडियो सॉन्ग आप सबके बीच में बिहान यानी 13 नवंबर 2021 सुबह 6:45 पर रिलीज होके वाला बा। ओकरा बारे में जी हाँ, जौना गाना के अंकिता फिल्म पर आप लोग सुन सकम। खेसारी जी ई गाना के गौले बड़े, पवन पांडे लिखले बड़े, आर्या शर्मा हमार प्यार भाई ई गाना के म्यूजिक देले बा और वीडियो सॉन्ग आ रहल बा। एकर आप लोग प्रोमो देख लिये ओकम, जौना में खेसारी जी के अलग अंदाज बा और साथ में मॉडल भी बड़ी। एकरा अलावा एगो और गाना के पोस्टर आयल बा, जौना के नाम बा देहिया में पेन बा। जी हाँ, ई गाना आदि शक्ति खातिर रिकॉर्ड भइल बा और ई गाना के बोस रामपुरी लिखले बड़े, श्याम सुंदर म्यूजिक देले बड़े। खेसारी जी के आवाज़ में ई गाना ही खबर बा कि बिहान सुबह इहो गाना रिलीज होई, लेकिन हम कंपनी वाला सबसे दरख्वास्त करेला चाहम कि कोनो एगो गाना के रिलीज डेट बदल दिहल जाओ। आज सुबेरे दूगो गाना रिलीज भइल, जौना के नतीजा आप लोग देखे लेनी। अगर बिहान सुबेरे भी ऐसन होई तो ओकरो नतीजा अच्छा ना रही। बाकी आप लोग समझदार बनी। खबर पसंद आयल बता लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा देम। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।